पति चाय पति की मनोहर पति की दाढ़ी बनावे वाला पति जी अब ली सब इनका के आई हो। तू अपना मेहरारू के कौन पति हुआ? अरे दाढ़ी बनावे वाला बड़ा भर बुझली। हजार हाँ जी तब तुमको दाढ़ी बनावे लो, एकदम मसाज करे लो, हाँ ब्लीचिंग करे लो, आई न रहुओ के कह दी तो लो ना हमारे कॉलम काट दो। सवेरे सैलून पर छुड़ी कैची घरे बा हंडी भी बा तब भिंडी भी बा। अच्छा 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 यानी मर्द बड़े दिल्ली में अब मेहरारू भी है गाँव में। कौना मेहरारू के शौक ना कि बलमुआ हमारे गणेश पूजा में आई थी और कौना मर्द के मन ना है हमारा यहाँ पूजा बात तनी घरे जैती। तो मेहरारू कब कब खोजेली से अपना मर्द के जी। पागल हुआ का हो? होली में, दिवाली में, नवरात्र में, छठ में, लगन में, गणेश पूजा में कम न खोजेली सर पागल। तो दिवाली में काहे के खोजेली सो? दिवाली में तार मौगी खोजत हुई सब पर बलमुआ आ गई। हाँ हमरो घरवा हजाम रहिते सब आइल बड़े सब पाड़े बाबा कोनो नागिन पड़ा का छोड़ता कोनो एटम बम हमरो हजमा रही तन छोड़ छोड़ कोनो का बलमुआ छत पर मोमबत्ती गड़ले बा, कोनो जंगला पर हमरो हजमू रहिते। अरे ना दवा पर तो खूटो पर तो धरी दे खूटा पर। अच्छा नाद खूटा पर दिया ना धराला धराला बताई मंटू बाबू नाद खूटा पर ना धर हिंकर तो जाई ना मंटू बाबू हिंकर में रन दिया। हाँ हिंकर वो खरे पर दिया बारे ली ऊ काहे जानते जे गोबर का चोतवा है बड़े हमारा में जाना जान जाइए इंद्रदेव के प्रेमी हूँ। छठ में काहे के खोजली सगुरदेव? छठ में मरद के छठ यार करे ये भाई की बात बोलिए तो हमरा हंसी आता है। मैं बहुत माता बहन छठ करत हुई भूखे लिसन मौगी आ भाख देली सन मर्दन अपने भूखल बिया सुतल बिया एगो काम ना करी आई झोरा लेकर रामपुर बंगरा का हो आ तो मुरई खोजत भूखल बाड़ी तो सुतल बाड़ी तू बाय खाना ले ले बड़ो उ तो सुतल बिया आई गानासी लेके उखियाड़ी में का हो आ तो 24 को कहतरी एगो कजरा ओटा खातिर बताओ गोजन बकीना आई अपने चल जाए से घाट में औरग देवे अब मर्दा के जगह के उठो ना बाबू रोई तो पिया दी हो आ चूल्हा पर दाल चावल बन उतार के धो दियो भात गीत गिल मत हो के न तो उखिए गिरावे आयावते हमरो मौगी अपनों के कहतनी। हाँ जी आयावते अब तो दू थरिया माण भात पहले पिए दिसो कहइए ना जे हो एक खइलू है तो कहल से कहां खाई जाता नोटिए छिला हो नोटी छिलाइल बा तो दू थरिया मार देलू आ नोटिया निरोग रहे तो सलवे खत्म कर हमरे मौगी करे दूसरे की करे के कहि ही करे के तो चीखू के ना छोड़े उहे मेहरारू गाँव में भी मर्द बड़े दिल्ली भाभी ए भाभी जय हो छोटे लाल भाई की जय ओम प्रकाश यादव जी अध्यक्ष महोदय कमेटी के मालिक ए हमार जीगर के टुकड़ा है कमेटी के मालिक छोड़ी गिरी जी के मालिक रहुआ तो मेन बनी जजमान बनी जरूरी पहले है बाबू हमारा श्री राम बाबू यादव जी सरपंच साहब बरईपट्टी बिहार वाला बरईपट्टी एगो यादवपुर के लगे बरईपट्टी बा बान्हा के उतर
एगो बरईपट्टी मेला है जौन हमरा लगे बा। हाँ भाभी काहे रोता रू? 2 दिन से देखा था नहीं तो रोते रहता रू, का दिक्कत बा? बोली दीदी बोली दीदी। हाँ बताई भाभी कहता नहीं दीदी कहत। अब भाला दीदी के चीन गईले रे, आई दीदी चिन्हा गईली है। अल्लाह कहीं जीजा जी बड़े महमूली तू अखगर भइल बाड़ू पिया दी तारा पीछे काहे रोता रू बताओ? दो साल से बाहर ही रहे, अब बुझाते नहीं कि हम क्या करें। 2 साल से तारे के छोड़ के बाहर चल गए दिल्ली में। तू कितना पीरा में बाड़ू रे दादा। कैसन तार बाप सारा बाबा यो भागा से बियाह को दे लो। 2 साल से है परती बाड़ी। बताओ कितना चिंता मत करो, हम फोन से बात करते हैं। काहे तारे के छोड़ले बड़े दिल्ली में मंटू बाबू के संग में रहले उहे नु। उहे मौगी वीडियो कॉल लगा के रो रो के कहे लागल साउंड सर्विस मिलने का था बलुवन सागर, जिला कुचाय, थाना कुचाय कोट, जिला गोपालगंज। बलुवन सागर मौगी कते रजऊ जाके परदेश सैया हम के सतावेला, जाके परदेश सैया हम के सतावेला, जाके परदेश राजा हम के सतावेला, जाके परदेश राजा हम के सतावेला, कोई के तू वीडियो को रात भर जगावेला, कोई के तू वीडियो को रात भर जगावेला, कोई के तू वीडियो को रात भर जगावेला, कोई के तू वीडियो को रात भर जगावेला। प्रेम जी पासवान जी हमारा उपाध्यक्ष बानी, एक स्पेशल बानी पासवान भाई के प्रणाम। हमारा
अरे दिल्ली से आवे के पलान करे राजा दिल्ली से आवे के पलान करे दिल्ली से आवे के पलान करे राजा दिल्ली से आवे के पलान करे यस बाबू टेंट हाउस सुनील बाबू 21 पर दिलबनी अभिनंदन स्वागत बा श्री राजकुमार चौहान साहब 100 रुपया चौहान भैया लोग का बहुत बहुत स्वागत मंटू कुमार बाबू एंड कबाड़ी दिलबनी 21 रुपया मंटू बाबू को शुभकामना बा ओहिला मिलनवा मिलने सजनी के साजनवा हमारे आगे गुलाब होया सखीलवा मानवा सोने सोने भगवान जतिहान होकनी सोने सोने भगवान जतिहान होकनी आज राजा जी के कोरवे में जवान होकनी आज राजा जी के कोरवे में जवान होकनी आज हो पहिला मिलनवा मिलने सजनी के साजनवा हमारे आगे गुलाब होया सखीलवा मानवा सोने सोने भगवान जतिहान होकनी भाई प्रेम पसवान साहब उपाध्यक्ष बानी हजारों हजार के पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन करब सब भैया लोग के ए बनमुआ ई बताओ जे कहतर जे आए बाय बाय वो कहला समर पेट भरता ओ अध्यक्ष महोदय श्री ओम प्रकाश यादव जी को स्पेशल बनी स्वागत अभिनंदन पतिया से बोला कबले बेटा हमर भारत खाली जब जवानी सैया आपकी का करब प्रेम के आई के निवान कराए राजा प्रेम के आई के निवान कराए आज अरे दिल्ली से आवे के पलान करे